चुकाए उनाती से चुमा लेके भगल बाया पाती से बादला चुकाए उनाती से चुमा लेके भगल बाया पाती से चुमा लेके भगल बाया पाती से चंदन इब्राहिमपुर बड़ी सलामत ने तोर के गंदा जहिया भेटाइलू हमारा लवंडा दहिया छुड़ा जाए के हो न रोकी चढ़ गई है बबुआ उ फांसी के फंदा फांसी के फंदा फांसी के फंदा बड़ी सलामत ने तोर के गंदा जहिया भेटाइलू हमारा लवंडा दहिया छुड़ा जाए के हो न रोकी चढ़ गई है बबुआ उ फांसी के फंदा रहे लफून के झुंड नहीं बनल रहे मुंडा रहे लफून के झुंड नहीं बनल रहे मुंडा नहीं मोरनी हम जाती से बादला चुकाए उनाती से चुमा लेके भगल बाया पाती से बादला चुकाए उनाती से चुमा लेके भगल बाया पाती से चुमा लेके भगल बाया पाती से चंदन इब्राहिमपुर राइटर छबिला का कहिला भरवा पहले से रहे नहीं तनिको खबरवा मंजू सुमन शर्मा सखी पता न रहे का बाटे उ घरवा राइटर छबिला का कहिला भरवा पहले से रहे नहीं तनिको खबरवा मंजू सुमन शर्मा सखी पता न रहे का बाटे उ घरवा पूरा चढ़ल बाटे बिख मन में धइले बानी खिस पूरा चढ़ल बाटे बिख मन में धइले बानी खिस मुंह करिया करम राखी से बादला चुकाए उनाती से चुमा लेके भगल बाया पाती से बादला चुकाए उनाती से चुमा लेके भगल बाया पाती से परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड धांगरपट्टी बाजार।